हाथ किस तरह ठाया, मैं न्यू बूझूं। किस तरह ठा के हाथ? परमिशन लेनी पड़े किसे तै? तो के बात, खरीद के ले राखी हूँ के उरे? तो? अक जी करा उस ढाल राखोगे? मेरी अपनी कोई जिंदगी कोन्या। और मेरी बात सुन लो। एक ते आंगली नीचे कर ले, तोड़ के फेंक दूंगा ना कदे स्याणी बन के। बात ना मानो तो रैपटा मारना पड़ेगा। हैं, और फिर माँ भी ये लखण सी का म्हारी तो न्यूए पहरेगी। ये माँ के काम सै के? बेटी ने समझाया करे। आज तमने भी ना सुहाई। तो क्यों सुहावैगी? इसा तो कदे काम करया ए कोनी उसने, जो हमने सुहावै वा। काम तो सारा वा ए करया करती, घणी खराई थी। पर घणी फिर भी मैं रड़कूं थारे, तो जेवड़ा तो ले रही सूं, यो काटड़ा का बणाऊं थी। तो घाल के मेरा लटका दियो। के बात? माटी लाग गई पायां के, देखियो। फिर ठीक हो जाएगी न्यू। हाँ, बताओ। कै बार कहूँगा तेरे ते? क्या हो गया? पैरां ने थोड़ा ठीक कर ले, हो ना खटाओ गाम में। मैं निक्कर पहर रही हूँ, कट स्लीव पहर रही हूँ। मैं खुद पूरा पूरा ध्यान राखूंगी इसा कि मैं ना पहरूं जो भूंडा लागे। न्यू बेरा ना, अपणे घर में कै तो साड़ी चाले कै सूट, यो फैशन चाले कोनी। इस घर में सूट साड़ी चाले तो इस घर क्यां न्यू भी बेरा अक मेरे पर सूट साड़ी कोनी पहरे जा। मैं इन्ने में कंफर्ट रहूँ। और एक बात बताओ, बाहर रहा करते, उड़े इस घर की बहू कोन थी मैं? उड़े कोई दिक्कत क्यों ना थी? उड़े भी तो घर में रहा करते। बाहर की बात अलग थी, बाहर आपां दोनों रहा करते, घर के कोन रहा करते ना, गांव वाले थे उड़े। ठीक है। मैं घर तै बाहर लिकड़ूं कोई, घर घर में तो रहूं, और घर क्यां ने तो समझनी चाहिए इतनी बात तो। वाए बात है, वे पहर के खड़ी हो जाऊंगी तो पूरा दिन बेड पे बैठी रहूंगी, नीचे उतरण का भी मतलब कोन्या। चाचा ताऊ आंदे जांदे देखें, के कहेंगे? बाहर की बाहर बैठक में बैठो, बाहर की बाहर जाओ, उनके आगे पाछे हांडूं मैं, चा पाणी सविता पकड़ायो है। लुगाई पताई यहाँ कोनी आंदी घर में, उन्हें बता दे। के लुगाई पताई कोई जिक्रा ना करती, जब करेंगी तो सुन भी लेंगी उल्टी, समझ गए? बहू इस घर की हूँ मैं, उनके घर की ना। यो म्हारे घर का मैटर हम आप सुलटांगे। इन बातां तो छोड़ दे, जो बात कहूँ उस पर ध्यान दे ले, ठीक सै? दे लिया मन्ने ध्यान, जो मन्ने कही ना उन बातां पे ध्यान दे लो। और जे घर में किसी और का दिक्कत हो तो ले उससे भी बतला लूंगी, समझा दूंगी। 10-10 बणन की टाल कर दे, बता ना समझ ले। आठवीं फेल कोनी आ रही मैं उरे कोई उसकी ढाल, जो इन चीजां में फंसी रहूंगी। और क्यों पाछे पड़े रहा करो मेरे, शांति चाहो घर में नहीं थोड़ी बहुत? शांति खातर कहण लग रहूंगा। तो फिर एक काम करो, चालो उरे तै, कोनी रहणा मन्ने उरे बस। माँ भी कहे ना कि जाओ आप लुधियाना। चालो उल्टे शहर में। हाँ बस, चलो शहर में, यो ही काम सै। धीरे धीरे आदत पड़ जाएगी। पहले चुन्नी भी ना रखा करती, गल में रखने लग गई ना। सिर पर धर लिया यार, तो धीरे धीरे पहनना सीख जाएंगी। हाँ, तो सिर पर धर लिया यार इसने। घूंघट काढ लियो 1 गज का। तो किमे रैपटा खा के जाएगी। हाँ, इतने ना बोल्या करो बस। आए विमला, तू बारी काढे, तेरी बहू कित गई? ए बेबे, तन्ने बेरा है बहुआं का, आजकल आलियां का, 12 बजे तो सुत्ती उठे हैं, के झाड़ू काढ के न्याल करेंगी, के करूं? तेरी बहू भी घणी बिगड़ी सै, जिन स्टॉपर है सै, और वा औरां ने भी बिगाड़ेगी, म्हारी बहू ने तो बिगाड़ के जागी। के करूं बेबे, शहर की सै पढ़ी लिखी, न्यू कह सै, मन्ने तो ये सूट कोनी पहरने आंदे, मैं तो ये पहरूंगी, बता के करूं? तो छोरा के कह सै? छोरे तन्ने बेरा बहुआं की मुट्ठी में सै बेबे, छोरे तो, छोरे अपनी कद मानै सै। तो बेबे बहू आ तेरे गई, मेरे हो तो मैं सुधारूं। तू तो मार ले ठेले। हाँ। फिर के करूं, मन्ने तो डर लागा बेबे, आजकल का थाने करदी देर कोन लगावे। शुरू में काबू में ना करी तन्ने, शुरू में तो कर ले ना तो बात बने थी। तन्ने लाडली घणी बना ली, अक मेरे बहू आई सै, इसी किसे के कोनी आई। ए बेबे, मन्ने के बेरा था, अक न्यू फुटेंगे, मैं तो अनपढ़े लिया हूँ रिश्ता अच्छा। बेबे, चाह पानी पी लिया तन्ने? ना, बनावांगे चाह। आजा बनावांगे, के पीवांगे? छोड़ बहुआं के झगड़ियां ने। पवांगे, खावांगे, आजा, चूरमा करके खावांगे, आजा। भयंकर गर्मी पड़े सै, खा आई धक्के बाजार में। ए सविता। हाँ माँ। ले बेटी, तेरे दो सूट ल्या दिए और दो सूती वाले ल्या दी। बाजार में जा रही थी के, तू बता के भी कोन गई? बता के के जाऊं, वो जावे थी होशियार की बहू, मन्ने भी ले चाल। के बात माँ, इस इसके सूट ल्याई, मैं बहू कोन्या घर की? अर बाजार में गई थी तो मेरे खातर भी ल्या दे दो तीन जोड़ी। हाँ, तेरे जरूर ल्या दूं, ये झुगले ल्या दूं के तेरे? कदे ओढ़ के देखी सै लुगड़ी? शर्म तो आवे कोनी, ये मन्ने कोनी आवे ल्याणे, ये तेरी माँ ल्यावेगी, जो सीने पराण सिखाई। मेरी माँ क्यों दुआ के ल्यावेगी? पीसे दे दियो, मैं आप ल्याऊंगी, जो थमने ना ल्याणे आते तो। तो माँ सही कहे जीजी, उनके भी ल्या दो रे एक आधे सूट, थमने के मतलब है, चाहे पहरो या ना पहरो। सुन राखी सै तेरी, जब पहरे कोनी अगली, गेरण ने ल्याऊं के, इतने रुपये फालतू। तो फिर ये लत्ते भी बाजार में मिले हैं, जेड़े सूट मिले उड़े ये मिले हैं। हाँ, तो मन्ने ना आवे ये ल्याणे, तो ना पहरण देऊं मैं ये। जीजी, सूट मंगा ले और पहर लेगी तो ल्या दूंगी। कोनी पहर रहे, मत ल्या के दो। ये भी थम कोन ल्या के दे रहे, आप लेके आ रही हूँ, तो पहर रही हूँ और भी ले आऊंगी जरूरत होगी। हाँ, ठीक सै ले आइए। पर ये बात करनी ठीक कोन्या। तो दो बात वाली कौन सी बात होगी? एक आधी बार सूट पहर लिया करो घर में। क्या बाहर? दुमात आली ये बात है, मान ले जै ये लत्ते ना खरीदने आवे तो रुपये दे दे मेरे तै। तो थमने भी तो सोचनी चाहिए थोड़ी बहुत, जब बाहर का कोई आ जा तो के देखे, किते तो लागो हो अक बहू आले लखण हैं। रहण दे बस, ज्यादा ज्ञान देण की जरूरत ना है। मन्ने एक एक गज के घूंघट में भी बहू गाल देंदी देखी है। ए, तू भी दे दिए गाल, फिर घूंघट काढ के तो देख एक बार, कितना जोर आओगा। ना, मन्ने कोनी देणी आंदी गाल, और मैं तो छिक रही हूँ, ना मन्ने घूंघट काढना और ना सूट पहरने, बात खत्म। तन्ने ना आवे ना किम्मे करणा। या बात तन्ने आवे झखणा। मैं नू कहूँ, या बात जितना जल्दी थम समझ लोगे उतना बढ़िया रहेगा। बिना मतलब जाड़ पीसण का कोई फायदा कोनी। ना तो, ना तो के करेगी? माँ, कोई नई बात तो है कोनी, पर तन्ने भी रोज कहे बिना रोटी हजम कोनी होवे तेरे। के करूँ तो, ना कहूँ तो? ना, फिर तेरी घणी सुन ले है के वा? ना सुणन दे, मेरा के लेगी, जांदी रहेगी, न्यारी पटक दूंगी। कोई ना, जब उसकी आदत है, जब उन्हें ये कपड़े सुहां तो पहरण दे। चल तू पहर, सुथरे लागेंगे मेरी बेटी। के बात, कड़े चाल पड़ी इसकी कुंडी लगा के? फिर कुंडी ना लाऊंगी तो बांदर बड़ जांगे। नीचे ही आऊं थी और थम बहुत वारी आए आज तो खेत में थे। फिर के हुआ, खेत में किमे काम हो गया था, जाए तो वार होगी। अच्छा, खेत में भी के काम हो गए? उड़े कौन सी मीटिंग छेड़ रहे थे थम? तन्ने दाऊं बेरा है, धान लागण का टाइम आ रहा है, वो ट्यूबवेल पै वा मोटर धरी थी, कौन सी मीटिंग चालनी थी उड़े? ठीक है, मजाक करूँ, इब क्यों सर पे चढ़ण नै हो रहे हो? मैं तो कितने ना सर पे सर पे चढ़ण नै थारी भाभी थोड़ी है के? इब के हो गया? होवे था के, उसके तो रोज के ये सांग हैं, थम कुछ कह को नहीं सकते, थारी तो बतेरी सुन ले है वा। तो सुन ले, इसा कोई काम ना है उसकी कहवा। अच्छा, इसा कोई काम है कोनी, ओका पहनावा देख्या है, अक आँख मीच री है आज लग। माँ आज मेरे खातर दो सूट ल्याई थी, उन्ने में सर पे चढ़ गई, अक इस खातर तो सूट ल्यावे, मेरे खातर ना ल्या सकती। वे तिगने कौन ल्या ल्या के देगा उन्हें सासरे में? फिर के हो गया? जै एक सूट माँ उसती भी ल्या के दे दे हो, तो के बिजली पड़े थी? तो सूट तो जद ल्या ना जद वा पहरती हो, पहरती तो है कोनी। कदे आज लग देखी है सूट साड़ी पहरे? तो कोई बात कोनी, जो वा पहरे है वो ल्या देंदी, कम तै कम घर में या राड़ तो ना हुंदी। तो या बात मन्ने मत समझाओ, ठीक है? और उसती तो चाहे किमे ल्या के दो, चाहे ना ल्या के दो, उसने करनी तो नुए राड़ है। और मैं तो नू कहूँ, अण ठा के न्यारे हो जाएंगे, जा इसकी ये बकवास रही तो। किसी बात करने लग रही है, ये हमने दोनों भाइयां ने भी न्यारे पाड़ोगे के? दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे, इसमें तो कोई बड़ी बात कोनी। सारी जिंदगी तो नू साझे में रहा ना जा। तो इसमें न्यारा होने वाली कोई सी बात भी ना हुई। और मैं भाई तै बात कर लूंगा और माँ तै बात कर लूंगा, मिल बैठ कर समझा देंगे उसने। और गाम का माहौल है, गाम का माहौल देख कर लत्ते कपड़े पहरे जा करे, पहर के ना हांडे जागी। जब बाहर का कोई आ जा तो के कवे, बहू है या? ठीक सै, उसने तो समझा देंगे, जाके ना एक कप चाय बना ले, सिर में दर्द हो रहा है। बना के तो ल्याऊं, आ जाओ नीचे, रोटी खा लियो गेल गेल। आऊं, चल। के बात है, कोड पर फोन करने लग गया था, ये भाई हो। टाइम लगेगा जब भी आवांगे। हाँ, तमने के टाइम लग गया। खबर कर रखी थी। के हो गया? के हो गया, के बात, बेरा कोनी। मोरे कुड़े नोरम बैठ के पी लिया, रोका थी, उड़े बैठे हूँ, बिठा लिया कर। आड़े घरां बैठा के तो होके प्यावे है। तो यो भी बैठक बरगा काम है भाई, हम कुर्सी भीतर बैठे हाँ, आंगन में ही तो बैठे हाँ। सै तो घर के भीतर है। के बात भाई, तू मेरे पे इतनी रोक टोक लगाण लग रहा है, भाभी ने भी समझा लिया कर। नू तो देख लिया कर, वा के पैर के लिकड़ै, के पैर के ना लिकड़ती। तन्ने मेरा यो होका तो दिख गया। तो के बात है, तो मेरा काम मैं समझा दूंगा आपे, पर टेंशन ना ले तू। कितना टाइम हो गया, आज तन्ने समझाई ना है के वा? तेरा की समझ में? तो मैं तो टाल कर दूंगा, भाभी ने रोक के दिखा दे ना तू। रोक के कह दी उसते भी, ठीक है, तू तो समझ ले। ठीक सै, वो अब उस का दिमाग है तेरा भी। ना, ठीक सै भाई, उड़े बैठक में धर लिया करो। ले जाए अंदर लिया रो, शर्म बाजी दी तो। म्हारे पे इतनी रोक टोक लगावे है, उसने ना देखता, सिर पर बिठा रहा है। देखो, आ रे, 1 बज रहे थे, सुत्या पड़े रह गए। कुलदीप? हाँ माँ। हाँ माँ, एक दिन घर ना रहे और उसे दिन आँख खोल के कोन देखे, कितना सोगा? के बात है, एक आध दिन आराम, उस दिन भी नहीं सोऊं के माँ? हाँ, सो जा भाई, ठीक सै सोना तो। मैं नू कहूँ, उस बन्नो ने समझावे कोनी, वो तेरे सिर पर नाचेगी फिर। के समझाऊं, नू बता। हाँ रे, ये ओढ़ण का परी, ये के पहर नहीं सके उसके। समझा ली माँ, तन्ने के लागे कही कोनी के? वो मैं पहर लूँ के सूट सलवार, अगली ना पहर दो। ना भाई, ये तो गलत काम होना रहा। मैंने तो लुगाई भी आके कहने लगी पड़ोस की, बोली, "आए हो, बहू ले रखी, ड्रामा ले रखा था हमने, मारिया ने और बिगाड़ेगी।" दुनिया शर्म बाज रही है, उनने क्या मतलब हमारा घर ना रहा। अच्छा, ये भाई मेरे तो बात समझ में, इसका मतलब तो तन्ने पसंद सही कपड़े पहरने। मन्ने किमे पसंद कोनी माँ, ठीक है। लुगाई क्यों सुणे रहा तू? मन्ने कह ली, तन्ने कहने की जरूरत कोनी। तू ए तो कोनी कहवै, अर तू कह दे ना, उसकी हिम्मत सै के वा पहर ले। लुगाई है ना, आदमी तै बाहर कोनी हो सकै, जब डाटै तो। माँ, सबने न्यू लाग्या करे, लेकिन लुगाई की मति है ना, उल्टी हो है, मानना तो मानना, ना मानना। आ तेरा घणी दिक्कत सै, मैं तो फेर कह दूंगा एक बार। कह दूं कोनी, आज तेरी छुट्टी है ना, दुआ ले दिखा, दो चार सूट पहर ले तो। ठीक सै। हाँ, ले जा बाजार में। थोड़ी बहुत देर सोया था मैं, पड़ जाऊंगा, कई दिन हो गए। और जब दुआ लिया नहीं, ये कछने और ये पैंट और ये पाड़े करूंगी, आके चूल्हे में ला दूंगी। मैं तो कितने दुआ के ल्याऊंगा। हाँ, वो देख लिए अपना हिसाब। अच्छी बात कोनी है। देख लिया हिसाब। प्रिया। सोना चाहिए मन्ने, पसर क्या। प्रिया। ये तिगने पहर गया इसा, 10 बार नाट लिया। मैं कोई आंदी को बात है, पागल समझे के तू? कीड़े पड़ रहे हैं दिमाग में। क्या बात है? हाथ किस तरह ठाया, मैं नू बूझूं। किस तरह ठा के हाथ है? परमिशन लेनी पड़े किसे तै? तो के बात, खरीद के ले रखी हूँ के उरे? तो? अक जी करागा उस ढाल रखोगे? मेरी अपनी कोई जिंदगी कोन्या। और मेरी बात सुन लो। एक तो आंगली नीचे कर ले, तोड़ के फेंक दूंगा ना, कभी स्याणी बनती हो ना। तो आगे तो जब मेरे पे हाथ ठा दिया ना, तो अपने हाथां ने भी तुड़वा लोगे, या भी ध्यान रखियो। के कहता हूँ, हैं? के करेगी? हाथ तोड़ेगी के? हैं? मेरा हाथ ना लगाओ, समझ गए? जान तो मार दूंगा, तो स्याणी बनती हो ना। छो किस बात का है, नू तो बता दो। पागल समझेगी तू मन्ने? आराम तो। पागलां ने कौन पागल समझेगा? मैं नू देख। जानवर कदे कोई कह्या करेगी, वो जानवर है, वो तो बेरा रहे, जानवर है, तो कहनी के उसमें? मैं नू जबान डाट ले। डाट ले। कितनी बार समझा लिया। तो आप भी अपने हाथां ने डाट लो, समझ गए? अरे तू इसा के प्राण हो गया सुसरा? घर में कलह मचवा रखी है। हाँ तो अपने घरक्यां ने डाटो ना, क्यों करें कलह? जबान ने रख कंट्रोल में। आज तो पहले दिक्कत ना हुई थी हमने इस पैरण तै। जो भी आओ ना बूढ़ा और बूढ़ी देखे तेरे पहरावे, वो माँ ने कह के जा, और माँ मेरी छाती पर है। कमरे भीतर बंद कर दो और ताला ला दो बाहर, बाहर किसी ने दिखो है ना। और तू के सै तो यो, तड़ै कोई इलेक्शन लड़न आ रही है कि सत्संग करण आ रही है? मेरे पै कोनी पहरे जा, ना तो मैं सूट भिड़ाऊं और ना साड़ी, बात खत्म। थारा जो जी करा ना वो बैग ले चल, तीन चार सूट दुआ के ल्याऊंगा तन्ने, साड़ी दुआ के ल्याऊंगा। कोनी जाऊं मैं, जब लोअर टी शर्ट दुआ के लाने हो तो बोलो, चाल पड़ूंगी ना, मेरे तै बात करने की जरूरत कोनी है। के बात? ये भी दिमाग में फितूर है के तेरे किमे? के बात तो, थम जान तै मारोगे और जै ना ले आई तो। मरे जाएगी। तो मारे दो फिर, एक काम करो। और फिर ले आइयो कोई बढ़िया सूट साड़ी पहरने वाली सुथरी सी छोरी, बस। तू तेरी माँ ने बुला, ठीक है, अपना घर आ जा। चली जाऊंगी फिर, और भी बढ़िया। हाँ, तो बुला। मन्ने कोई आपत्ति कोनी, कदे नू सोचते हो, और रहने खातर मरती हूँ मैं। उड़े पहर लिए जा। हाँ, पहर लूंगी। जा, बुला तेरी माँ ने। रेत कोन जावा, नू नहीं इसने ढक दिया। क्या के लाग रहे हो चौधरण जी? राम राम। राम राम जी, राम राम। ठीक हो के? हाँ जी, ठीक सां। और क्यूकर आणे होए सवेरे सवेरे? आणे के, तमने बुला लिए, आणे तो के होता के, छोरी काकी राजी सै, माँ के कदे आया करे है। हमने बुला लिए। और के, फोन गया था प्रिया का। प्रिया का फोन आया था, इसी के खास बात होगी? मारे होंगे कल कुलदीप ने उसके। मारे होंगे, किसी बात करो हो, बालकां की हो जाया करे, के बेरा के बात पे हो जा मियाँ बीबी की, के लड़ाई होती। ई पराए पर जिक्रा क्यों, यो क्यों पहरे, यो क्यों पहरे, यो क्यों पहरे, क्यों? चौधरण, मेरी बात सुनो, गामां में कोनी चाल रही है ये पैंट और ये कैपरी, ये शहर में चाल्या करे, क्वार्टरां में रहंदी हो तो पहर ले किम्मे, इब म्हारा तो रह गया बाहर भीतर का काम, बताओ। राम राम बेटा। वो शहर में रहे, पहले शहर में फिर ब्याह क्यों करे थी अपने छोरे का? पढ़ी लिखी बहू लेण की जरूरत के थी? अनपढ़ गवार ले आंदी। या भी पढ़ रही सै, या के अनपढ़ सै? के बात होगी मौसी, क्यों छो में हो रही है? आए कल उसने प्रिया के मारे हैं कुलदीप ने। तो मौसी, नू क्यूकर एक तरफा बात सुन के बोलण लाग रही है? पहले म्हारी भी सुन ले, अपनी छोरी ने तो समझाण तै गई। छोरी ने समझाण तै गई, पहले बात होगी थी, इसे सदा पहरे, इसे पहरे गया तो। तो पहरण के ऊपर बात कोनी, चल पहर तो ले, हम तो कुछ कोनी कहते, बोल तो सुधार ले, बोली में भी बारा आने अगली के। तम बोलोगे तो उसा जवाब देगी छोरी। देख लो, ये तो कोई बड्डे आली बात कोनी जो पर थम करण लाग रहे हो। माँ जब नू कहण लाग रही है, वो तो बोलेगी। वो तो बोलेगी फिर। तो गलत थोड़ी कहूँ हूँ, तो हम पहले देखो रे या बात तो। अच्छा, पहले के वा सींग मारे थी? पहले तो थमने ना कही, अक म्हारी छोरी की तो एक गाड़ी जबान चालेगी। राम राम मौसी। राम राम भाई। के बात है? गरम सी हो रही है। गरम तो तमने कर राखी हूँ बेटा, ना मैं के गरम हूँ, ना आऊँ मैं। इसी कोई बात भी ना थी मौसी, समझा प्रिया ने। समझाण में के बात सै भाई परवीन, के तमने वा सींग मारे है? तो सींग मारण तो भूंडा काम हो रहा है, गाल में लिकड़न जोगे कोन्या। गाम आळां ने जवाब तम द्यो भाई, मैं कोन द्यूं, वरना वा देवे। तो जवाब देण जोगे तो हम छोड़े कोनी राखे, के जवाब देवां? नू कहते हैं, भाई, म्हारी तो बहू नू हांडेगी। हांडेगी, गाल में हांडे सै वा, घर में तो पहरे है, बाहर थोड़ी जा है। पहर लो, जींस शर्ट पहर लो, कोई दिक्कत कोनी, लेकिन सिर पर तो लुगड़ी गेर सके है। के बात, तुम सारे मेरी माँ के सिर पर क्यों चढ़ रहे हो? ले, देख लो, खुद ए देख लो, किस एंगल तै या लागै है, किस घर की बहू है। और के करवाओगे इस पे? के एंगल न और इस नाड़े घाघरा चुन्नी पहराओगे इस पे? मेरा घूंघट लटक रहे हैं, तो न्यारा बेरा पाट्या तू इस घर की बहू है। देख ले, हाथां में चूड़ी ना। एक तो तरीके तै बात कर, बड्डी हूँ तेरे तै, समझ गई? तो बड्डे आले काम कर ले ना। तू कोन्या बोलण जोगी, माँ बोलो। क्यों है? क्यां तै कोनी बोलण जोगी आ? मेरी माँ क्यां खातर बुलाई, पहले तो तुम नू बताओ। तन्ने बुलाई सै, हम क्यां खातर बुलावां तेरी माँ ने? अच्छा, बुलाई तो मन्ने भी कोनी, थारे बेटे ने बुलाई है, फिर क्यां तै? अब तू ठा के झोला अपने घर ने चाल। माँ, मैं अपने कपड़े लत्ते घालूं, चाल अपने घर में। ठीक सै। इसी बात करण लाग रही है। क्यों? घरां तेरी पार पड़ जाएगी? हाँ, पड़ जाएगी, पार उरे कित पड़ रही है? कितने एक दिन? उड़े कम से कम सुक्खी रोटी तो खा लूंगी। ना, ले बोल, आड़े भी ना सूखी रोटी ना मिलती होगी ना, तो किते मिले ही कोनी जीजी। कोई बात ना, फिर इब लिया है तो हम संस्कारी बहू, कोई नाटता कोनी ना थमने। तो भाभी, घरां जाण के के फायदे हैं? एक बात बता, तू आड़े के तौर तरीके कर ले तो जा तेरे भाई ते बात। ना सीखे जाते तो थम रहो उस तौर तरीके में जिस तरह बहू रहना चाहवे। तो भाभी, हम न्यू ना कहते तू ये लत्ते ना पहर, पर कम से कम सिर पर तो लुगड़ी गेर सके है। आ जा तू भीतर, अब कर लेंगे फैसला, चलना होगा तो। देख, मन्ने तो माँ भी इसी लागी इसकी घेतली, आगी तिगना ठा की, ये भी चुंदड़ तार के आ जा, क्यों चुंदड़ ओढ़ के आई? छोड़ दे ना माँ, तन्ने क्या मतलब है, पड़ी रहण दे, इब अपने ना समझ आ जाएगी, समझेगी तो। मतलब क्यों ना, या तेरे भी सिर पर चढ़न लागी बेटी, मेरे तो चढ़ाई थी। कोई बात ना। हैं? तन्ने लिया जा सिखाओगी या? हम तो छोटे हाँ, सुन लेंगे, आदत हो रही हमने तो इसकी ऊँ भी सुनन की। फिर समझाओ कड़े तो थी, बस लेन लाग, वा कोन दिखती के? बिगड़े खानदान की सै। बस के बुझे मेरे पे। चुप हो जा। तोड़ दूंगी ताले से, मन्ने बोलण तो दे एक बार। चुप हो जा, आड़े सुनती हो, खामखा की बातां ना बढ़वा लो कितनी थारे तै तो। सुणन दे, जांदी रहेगी आड़े तै। माँ, काम तै के जवाब देगी? माँ, मेरे तो सिर में दर्द हो गया बहुत ज्यादा, दिमाग खराब हो रहा है सच्ची। दिमाग खराब करने की जरूरत कोनी बेटा, हो ले तैयार अर चल मेरे गेल्ला। माँ, तन्ने तो कह दिया आराम तै, अब कितने एक दिन पार पड़ेगी, रहना तो उरे पड़ेगा। तो आड़े पिटण ताई छोड़ दूं तन्ने, रोज पिटी जागी। या तो माँ मन्ने सोच राखी है, अक आड़े रहूंगी तो अपनी मर्जी ते रहूंगी, इनके हिसाब ते ना चालूं मैं। ये भी इनका के हो रहा है रे? रोज की रोज तेरे बोलणी राखैं सैं, ये क्यों पहरे सै, ये क्यों पहरे सै? पहरना ओढ़ना, इससे बात करो ना, और किस बात का? ले चूड़ी कोन पहरे, सिंदूर कोन लावे। फिर इन तक में घणा हो जाएगा कि माँ नू बता दे मेरे तै। फिर तू आड़े क्यों पिटण लाग रही है? चल, कोई दिन रह गई, इनका आँख हो जाएंगी। जब मैं बुला ली ना तू, थप्पड़ मार दिए, नू बोले, अपनी माँ ने बुला ले, अपना झोला ठा ले। वो फोन करेगा, उससे पहले मैं ही कर दूंगी, मगर मन्ने भी शौक कोन्या उरे रहण का। ठीक सै, मन्ने कड़े टाइम था बेटा, इबे मैं तो आएगी, मखा ले छोरी नू के पिटवाई जा सै। उड़े कोई आपत्ति ना हुई इनके, उड़े कोई दिक्कत ना थी, सारे ढाल के लत्ते पहरा करती। तो शहर में रही सै, शहर में पढ़ी लिखी सै, यूं तो सै कोनी अनपढ़ सै के भाई। पर उड़े इनके गांव के कोन जाया करते ना। गांव वाला के कारण लागे सै इनका आट। इनके घर में बहू गांव वाला ती दिखाण ने ल्याया करें, खुद खातर नहीं। घर का काम कोन करदी हो, घर का काम नहीं करदी हो ना, तो हमने उलाहना देओ। सारा करवाऊं मैं, बराबर करूं सारा काम, क्यों ना करती? फिर के दिक्कत हो रही सै का, बस लत्या की? हाँ बस। न्यू रहेगी मेरी तो बेटी, किम्मे कर लियो। सदा न्यू रही रे, पहले बता दी थी भाई, शहर की छोरी है, शहर में पढ़ी सै। कोई ना, आ जा, बतला लेगा अपने माँ तै और अपने भाई तै। ठीक सै, जा तू थोड़ी चाय बना ले प्रिया, मेरा सिर दुखे सै। वो तो बोलना थे इस तरह, वो किसी चाय प्याओगे। खाली डेगचा धर राख्या, बता इसने, कोई तो चाट होगा यो। अरे है भाई। भाई साहब को बुलाओ था। ट्रैक्टर ने तो पाछे लेके जाइए, वो तेरी सासू आ रही है, उसने तो संभाल ले। सासू आ रही है? हाँ। सासू क्या आ रही? बुलाई होगी तमने। मन्ने तो कोनी बुलाई। हूँ तो भड़काई थी, तो कही थी, मैं बुला ले तेरी माँ, ना रहना तो। तो फिर एक बात है, तन्ने मारण की क्या जरूरत थी? मन्ने तो कोनी राजी खुशी का पर कह ली। लुगाई का मार दिया, ईसाई भीत का मार दिया। जब जो आख्या है ना डरदी, तो वह थपड़ा के डरेगी। कह ली मन्ने, मैं काम तो करे सै, कपड़े के ऊपर तो रासा है। पहरे जावां, कपड़े तै के फर्क पड़ा है, पर माँ भी तो कोनी माने ना। अरे माँ तो मान जा, या बाहर की दुनिया भी माने है। मेरा जीना हराम कर रखा है, गाल में लिकड़ूं डरदी डरदी लुगाइयां तै। ठीक सै, तो फिर मैं के करूँ भाई, बात ना माने तो रैपटा मारना पड़ेगा ही। हैं, और फिर माँ भी ये लखण सी का हमारी तो नुए पहरेगी, ये माया के काम सै के, बेटी ने समझाया करे। ठीक है, माँ तो किसने समझाया? लेकर जाके तो ले जाने दे, आपे चार दिन माँ को हो जाएगी। तो जाने दे फिर, नाश करना है। किसी बात करने लग रहा है। अरे माँ, कोई माँ तो अपने छोरे का बसा कर, तू उजाड़न लग रही है। एक बात और बता दूं तन्नै, कि तू छोटी के भरोसे बैठी हो, वा भी खोए पर के देखण लागी है, उस पर ना बणे इतना काम है। हाँ, तेरे पे भी ना बणे, मैं कर लूंगी सारा। आंख धोली हो जाएंगी तेरी। ठीक सै, पा जाएगी, के दिक्कत सै? तो ठीक सै, दोनों जणे, तू तेरली नै बिठा ले सिर पे, अर यो आप आली नै बिठा लेगा भाई, मैं तो कहण की टाल कर दूंगी। माँ, तू मानना क्या? अर घणी करै ना तो खेत में पड़ जाएंगे कोटड़ा में जाके नै, करो तो अर खाओ आप खाणा। माँ, तू समझ ले, हम तन्नै समझावां हां, कोई बात ना, उसके भी समझ में आ जाएगी को दिन में। के समझाऊं, एक एक बात नै समझाऊं? इब उसकी माँ आ रही है तो लिकड़ै कोनी भीतर तै, यो चाट कोनी चढ़ाया, दूध दे देंगे वो खोले शाम नै। अगली कै तो मार राखे हैं, क्यूकर काम का हाथ लगा देगी वा? हैं? ठीक सै माँ, क्यों बहस करे यार? थप्पड़ चट्टू मार दिया तो हो गया। ठीक सै, देख, मैं तो न्यू कहूँ, तेरे तो कुछ ना है, इब तो कहा सुनी कर उसनै डांट लेंगे उरे ही। ठीक सै, मत कचोरनी करया कर उसके। कोनी मानना भाई। और ना ये छोटी के रंग देखेगी ना, फिर और भूंडी ढाल रोवेगी, बताऊं। डांट ले। बता, या सालनी और लेके जाणी। सविता। हाँ माँ। बेटी, ये दो टोकरी सालनी और गेर आ घेर में। माँ, तू पागल हो रही है के? इतनी गर्मी में डांगरां का काम करणा ए मुश्किल हो रहा है, तू न्यू कह दोबारा चक्कर काट आ, मेरे बस की कोनी। बेटी, मेरे पे कुकर होगा तो मेरा तो ऊं ए सांस फूल जागा। राह में गेर दूंगी सानी की टोकरी नै भी। मेरे के हो इतना काम गर्मी में? तो माँ, तेरे तै ना होवे तो मैं भी तो इंसान होंगी, मैं जानवर कोनी अक मैं बाहर भीतर, बाहर भीतर चक्कर ए काटे जाऊंगी गर्मी में। ए बेटी, जानवर कोनी कहंदी मैं। आए, तेरी उम्र में मेरी में तो घणा ए फर्क सै बेटी। मैं बूढ़ी लुगाई, तू जवान छोरी, बता। तो कोई बात कोनी, जवान हूँ तो मेरे तै ना होवे। वा तो चालगी पीछा छुटा के, इब के नौकरां की ढाल मैं लागी रहूंगी के दिन रात? नौकर कोनी बेटी, अपणा घर का काम सै। हाँ। चली गई तो के है उसका? तो घर का के थोड़ा काम है? चार चार तो डांगर बंध रे, इतने डांगर और इतने माणस, किस किस का करूँ, नू बता दे। कोई ना, सांझ नै दूध दाध मैं काढ़ ल्याऊंगी अर थोड़ी चाय बणा दूं, चाय पी के चली जाइए, ले जाइए सानी। मन्नै ना पीणी इसी गर्मी में चा। अर एक काम कर, अन डांगरां का तू ए कर लिए, आज पाछै मैं ना जाऊं पलाट में, घर का जितना होगा उतना कर लूंगी। रूह अफ़ज़ा बणा दूंगी बेटी, वा पी लिए, चाय ना पियो तो। माँ, मन्नै ना चाहिए कुछ, हाथ जड़वा ले, मैं तो दुखी हो ली थारा काम कर कर के नै। उकी ढाल मन्नै तो इसा लाग्गै, मन्नै भी पीछा छुड़ा के जाणा पड़ेगा। मेरी ना पार पड़े इब आड़ै। मेरी गलती होगी बेटी, मन्नै तेरे तै कह दी है। हाँ, तू मेरे कान तो देख ले। देख रख्या है, थारे कान देख देख के नै मैं पीसे जाऊं चाकी के बीच में, थारा कुछ कोन जावे। बेरा ना कड़ै बड़ी रहे, यो डांगरां का तूड़ा भी ना हुंदा। अब डांगरां की सानी तो भे दे कम तै कम। के करण लाग रहा है इब? के करूँ हूँ? तूड़ा गेर के आऊँ डांगरां के, तमनै तो दिखदी नहीं किमे। ना, मन्नै भी ना दिखती होगी तो किसे नै दिखती ए ना होगी। इब पलाट में तै आई हूँ डांगरां का करके। फिर तूड़ा ना लेके गई? गेर आई सानी, यो तूड़ा तो पड़्या रहण दे, सान आप गेर आओगी माँ। अच्छा। सारा काम म्हारे जड़ रख्या है के? मैं न्यू कहूँ, मैं खेत में जाऊँ, धान लागण लाग रहे हैं, रोटी बनाकर खेत में ही ले आइए। मैं ना आऊँ खेत में, मैं तो या ए बात कहण आई थी, हमने रोटी बणा दी है तेरी, खाकै नै अर चल्या जाइए। तेरी रोटी बणाई है, जै ना खावै ना तो लेके चल्या जाइए, ना तो तेरा भाई एक रोटी नहीं छोड़ेगा बोहिए में। के बात है, भाई घर में कोन्या, उसकी रोटी कौन पोवैगा? मेरे लेखे चाहे कोए पो, मन्नै इस बात का ठेका कोनी ठा रख्या, समझ गया? अर उकी बन्नो भाजगी छोड़ के नै, उन्हें कोनी दिखै था अक मेरे लोग नै कौन टिक्कड़ पाथ के देवैगा। जब तक वा तमनै भी ना सुहाई। तो क्यों सुहावैगी? इसा तो कदे काम करया ए कोनी उसनै जो हमनै सुहावै वा। काम तो सारा वा ए करया करती घणखरा ए, ठीक है। बस एक पहरावा कह ले, पहरावा ठीक ना था उसका। पहरावा, पहरावा नी, उसकै इज्जत बेइज्जती भी ना थी, ना आँखां में शर्म थी। या यार सबतै बड्डी चीज, काम ना करे तो चाल भी जा र। इन सारी बातां छोड़ के नै भाई का टिफिन पैक कर दे, ठीक सै? मैं तो कोए टिफिन पैक करूँ ना, ना मैं किसे की नौकर लाग रही। समझा दिया अपणे भाई नै, होटल में खा के आवैगा अर जाके होटल में ही खा लेगा, मैं तो बणाऊँ नी, ठीक है? ठीक सै, तू क्यां नै बणावै थी? भाई, के करै कुलदीप ये? कपड़े से ठा रहे है? अपणे कर्मां नै रोऊं माँ, के करूँ था? क्यां तै कर्मां नै रोवै? तो कपड़े धोऊं सूं अर के करूँ? वो धो देगी सविता, परवीन आली बहू। सविता धो देगी। कल रोटी एक ही थी, जब तो माथे में तोड़ी पड़गी। 1 घंटा ना खुंड बाज्या परवीन का उसका। अच्छा। न्यू बोली अपणे घर आली तै भजा दी, मेरे सिर पर बैठ जाओ तुम सारे कामां नै। इसका मैं करूँ, तेरा भी मैं करूँ, तेरी माँ का भी करूँ। अच्छा, ये चमचड़ी सी नै भी बात आगी ये। तो बात तो ये हो सै माँ, काम तो आखिर में लुगाई ए करै, कोई ना करै फिर। कोई ना बेटा, मैं धो दूंगी, धर दे उड़ै। तू के धो देगी माँ, तू भी दुखी होई काम कमा, के फायदा है? कै एक दिन धोगी तू? कहूँ था पड़ी सै, अपणा काम तो करे सै सारा, पर ना पजामा पहरै टी शर्ट, पहरै पजामा पहरै टी शर्ट, और म्हारे पजामे टी शर्ट करा दिए तन्नै पूरे। के करूँ भाई, इब किमे मेरै अकल लाग जाएगी, किमे उनकै लाग जाएगी। किमे तो सुधार हाँ, लागी अकल, उनके के लागे थे, तो आम तो रहे, हमारी बेटी बढ़िया है। म्हारे गोड्डे तुड़वाने तुमने। गर्मी के मार पे भी घर का काम और करवाओ। सविता, ए सविता, बेटी, तेरे तै परसों मन्नै न्यू कही थी, ये सारी प्याज छांट दिए, सारी गल जाएंगी ये। कहण नै तो माँ तू बेरा ना के के कह है, जब मैं तेरी सारी सुणन लागी तो मैं तो साबा दिन काम कै लागी रहूंगी। को घड़ी आराम ना करण दिए मन्नै। ए, आराम तो करण के तो घणे दिन पड़े सै, के बणगा देही का, बोली बेटी? तो देही कै आग ला दो, गेर के मिटिया तेल, हो जा थारे भी शांति। देख, इतनी बोल रहा है। आई मैं न्यू तो कोन कहंदी, इतनी बोल रहा है, इतनी बोलण में जोर लगाण लाग रही, इतना काम कर ले तो कोई लड़ाई कोनी बेटी। तो माँ बैठी बैठी तू एक आधा काम कर लेगी तो के जोर पड़े है, न्यू बता दे। के आंगा लग गया? आंगा कोन लग गया? तू मन्नै भी कह दे रे, माँ, मन्नै तो कोनी करी, प्याज साफ तू कर ले, मैं कर ल्यूं, मैं तेरे भरोसे रहगी बोली बेटी। तो मेरे भरोसे ना रहा कर, ठीक है? आज लग रह ली, आगे मत रहिए। मैं ना लगाऊं क्यां ए काम का हाथ, मैं अपना कर लूंगी, अपने लोग का कर लूंगी। इस तै फालतू मेरे बस की कोनी थाम सब पालने। अच्छी बात कोनी बेटी, आए वो तेरा जेठ है, थारे तै बड्डा सै वो, कपड़े धोंदा सुथरा लागे बेटी एकला? ईब के रासा हो गया माँ, ईब क्यों जंग छेड़ रखी है तुमने? भाई छेड़ ली जंग मन्नै तो, मेरा तो चारा चाल लिया जितना चालना था, ईब चालेगी थारी। न्यू करे, वा तो जा रही है, इसने और छोड़ आ, यो काम तो मन्ने करना है, फिर मैं कर लूंगी अगली। के बात? इनकी तो आस ना रहेगी। ना, के बात? काम करण खातर राख रही है के इस घर में? काम करावांगे तो रवांगे, अपने छोरे का बस्ता ढूंढ कोनी सवारया के? अरे एक बात काम का प्यारा हो आदमी, चाम का ना होंदा। तो फिर? हाँ। जरूरी थे इनके परथे करने? न्यूए बिठाए राख अर बना दे इनने पित्तर। अच्छा। मैं एक बात बताऊं तने? तेरे बाप ने बनाए होंगे पित्तर, थारे क्यों आ रही सै बहू? फिर मेरी माँ तो न्यू हाथ ना लाती ज्यूकर तू लगा रही है। अच्छा, तू एक बोलण का तरीका देख ले। रहण दे माँ, बतेरी इज्जत कर ली, हाँ। पर तन्ने इज्जत करवाणी आती कोनी। मैं एक बात बता दूं तने, भाई का तो उजाड़ रख्या है, उजाड़ेगी मेरा भी तू, बस लेण दे। कौन है भाई, तुम थारे बसा ल्यो, मेरी देखी जागी और भाई की देखी जागी, उसकी टेंशन ना करे। हाँ। अरे तेरे भाई की टेंशन होंदी ना तने, तो कवर इस बन्नो ने दो कपड़े उसके धो के प्रेस कर दे। क्यों धो दूं? सारा दिन कमावै सै बळद की ढाल। तो लिया उसकी बन्नो ने, माँ। मैं ना कर दी बात, जब तो तने वा सुहाई कोन्या। हाँ, सुहाई कोन्या। मन्ने तो तू भी ना सुहांदा, ऊंट सा। क्यूकर मेरे स्यामी जबान लड़ावै सै? हाँ, हाँ, तन्ने क्यों कोई सुहावैगा? तू तो एकली रह के राजी है। इन्हें ना तो तू सुहाता, ना तेरा भाई सुहाता। ऊका तो उजाड़ दिया, म्हारा और उजाड़ के धर दे। तू ए न्यारी हो जा, गेर ले अपने दो डोबरे न्यारे। सही कह है माया। अच्छा। आती ना, इका मुंह लागण का कोई फायदा कोनी। कर ले अपना काम धंधा। कर लूंगी, लिकड़ो आड़े तै, आड़े के मांगो सो फिर? ठीक सै, धर लेंगे। जांदे रहो। ऊपर। चल। के बेरा ये कुकर कुकर का लगा। चल भीतर ने, के देखे है? ठीक सै। और ये माँ, इसने क्या खातर लिया है? तो किसने ल्याऊं? तेरे पे काम बने कोनी माँ, वह करा कोनी, फिर मैं फंस गया। तन तो रोटी मिले थी ना? के मिले थी रोटी? सवेरे वाली सांझ, सांझ वाली तड़के। चौधर के फार्म भरण ला रहा, मन्ने पूछ के गया था के तू? पूछने की जरूरत कोनी माँ, ठीक सै, ठीक सै, घर खराब हो कोई फायदा कोनी। या परेशान हो रही, मैं भी। आम खान को बात ना चाहिए तो पहनने के ऊपर। माँ, अर माँ आगे तो कोनी पहरूं, वो पहरा सूट सलवार साड़ी पहरा करूंगी। ना पहरा, क्यों ना पहरो भाई, थारा जी करे वो पहरो। ये भी वही बात करनी माँ तन्ने, देख ले। क्या करा तो माँ? अगली नाटन लाग रही है, कोनी पहरूं, सूट पहरे, साड़ी पहरे, ना पहर लिए भाई। के बात है? जल्दी अकल ठिकाणे आ गई, घरां खाण ने रोटी कोनी मिली के? तो थोड़ा डांट ले इसने भी, अक कती शर्म बेच खाई। मैं बोलता कर रखी है, तू सांग कर रखी है, ठीक सै, कर रखी। कोई गलती ना है। माँ ने कर रखी है। ठीक सै माँ, रहण दे, शांत रह। हम तो भी न्यारे हो गए, इब अपनी चाहे बनाओ खाओ और चाहे म्हारे लेके किम्मे पहरो। हाँ, कोई ना, न्यारे ठीक सै, साझे भी के रहना था। ठीक सै, ये भी हो जाएंगे न्यारे, किसे की जरूरत कोनी मन्ने तो। और घणी फिर भी मैं रड़कूं थारे, तो जेवड़ा तो ले रही सूं, यो काटड़ा का बनाऊं थी, यो घाल के मेरा लटका दियो। किस तरह बढ़िया काम। तो बताओ। मेरे तै। तेरे तै क्यों? परवीन सविता अलग रहेंगे, आप अलग रवांगे। माँ अपना कंध रह जाएगी, उनका अंदर रह जाएगी। न्यू ना कहंदी, न्यू कहे, मैं तो दोनों तै अलग रहूंगी, मन्ने कुण सी बहू कोन सुहावे। बात या है, ना सीर में रहा है ना करते के। सुहा जाएगी सब। बुढ़ापा क्यों अपना बुढ़ापा खराब करवावे माँ तू खामखा ने? ठीक है, रहण दे। ये भी आएगी, ठीक ठाक रहेगी, अपना साड़ी सूट पहर लेगी, काम करे दी, काम कर लेगी। ठीक सै, तो न्यारे न्यारे रहेंगे, इनकी कोनी बना भाई। हाँ, तो न्यारे रह लेंगे, कोई बात कोनी। और मेरा जी करे, अरे मेरा जी करेगा ना, उठे रोटी खाऊंगी, कोई सी पे ना दे जा, तो मन्ने घणे आश्रम पड़े हैं। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। तेरा जड़े जी करे। हाँ। म्हारे बस की कोनी बहस करनी। हाँ, खा लूंगी, जा। कोई ना माँ, अलग अलग रह तेरा तो कोई मुंह है कोन लाग।